अच्छा भाई, सभी ने भाई मेरो राम राम छे और छोटा बड़ा ने सबने मेरो राम राम छे भाई। और तम किस्सा भी मेरा सुनी रिया छो, चुटकुला भी मेरा सुनी रिया छो। और पढ़ी लिख्या बालकां की बात छे कि देखो भाई, मैं थाने एक बहुत ही ज्ञान की बात कहूंगो। अयां मत समझो कि कैलाश जी गलत बात कहेंगे ना, थाने बहुत ही ज्ञान की बात समझाऊंगा मैं। ठीक छे, जे कितरा भी पढ़ लिख न तम बड़ा होगा, कोई दिक्कत कोना। पण जब तक माँ बाप को आज्ञा नहीं होवे, माँ बाप को खेबो सुनबो नहीं मानोगा तो थे दुख पाओगा। रही दूसरी बात, अगर जब तक थारा माँ बाप का जब तक थाने संस्कार नहीं मिलेगा, जब तक थारी डिग्री वा अयां की इधर ही रह जाएगी। क्योंकि माँ बाप जन्म भी दे छे, पढ़ावे लिखावे छे कि माँ बाप जो भी थाने काम ओढ़ावे छे, जा बेटा, या भैंस गोबर कर दी नी बेटा, गोबर ठा र कोड़ी गेर दी ना, भैंस पग से काटेगी। हाँ, मने तो बांस आवे छे, कोनी करूँ मैं तो। चोखो बेटा, नहीं गेरे तो। अरे बेटा, वा देख टंकी का माळे, राम खा के तो लाइट आई छे, वो टंकी ने भरी छे बेटा, भाग रे, वो नलका ने बंद कर आ रे, टंकी को पानी खाली हो रियो। मैं तो सो रियो छूं, मने तो नींद आ री छे, कोनी करूँ मैं तो, करे तू चाहे छे तो। मतलब माँ बाप ने तो ऐ समझी छे कि जाणे के छे तो नहीं। जब तक माँ बाप को संस्कार छे, माँ बाप जो भी काम करे छे, वो सीख की खातर करे छे। बाबूजी उठायो 8 बजे को बजा से 9 बजे उठायो। अरे भाई उठा रे, स्कूल को टाइम होगो, धंधा माला जागो, फलाणो काम करोगो। ए उठाऊंगो, नींद आ री छे मने तो। मतलब है उने बात करबा को नॉलेज कोनी रे, क्यों ना रे? कि वा पतलो का मन में के ही बन रियो छे। जो भी काम माँ बाप उने समझावेगा, बेटा घर में देख लाइट दुबरी छे, तू काम माला जा रियो छे, सुबेरा की टाइम छे, सुबेरा कोई लाइट को टाइम थोड़ी छे ना। ऐ लाइट में बिल आवे छे, खर्चो लागे छे, बेटा, ऐ लाइट ने बंद कर जाबो करे, आछी कोना। जो बादे तू कर लीजे बंद, मैं तो जा रियो छूं। जाएगो नाव कथा करके ना और पहुंच जाएगो कथे। टाइम दे देगो कोई, आओगो कोई टाइम का माल। तो अयां छे मेरा भाइयो कि माँ बाप को भी काम करबो जरूरी छे। या मत समझो कि बा म्हाने माँ बाप पढ़ा रिया छे तो माँ बाप ने म्हे मन में आवे जियां ही बोलां ना, गलत बात छे। पढ़्या लिख्या छो आखिर का मायने माँ बाप को आशीर्वाद लेर पढ़ रिया छो, जब तक माँ बाप को संस्कार नहीं मिले जब तक थे कामयाब कोनी हो सको। या जो थारी डिग्री छे ना, या भाई वो इधर ही रह जाएगी। पहली तो घर को काम पूरो समझो, फिर तू तेरा के मन में सोचेगो कि यार अब पढ़ लिख लिया और या तो सरकारी मिल जाए तो बहुत ही अच्छी बात छे ना, आप कोई कम। भाई लोगों, जो मैं थाने कह रियो छूं ना, ज्ञान की बात कह रियो छूं, सही कह रियो छूं। अब भाई मैं देखो, बात समझबा की तो अब चालेंगे, अब तक तो मैं अयां ही कह रियो छूं, पण अब बात चालेंगे मैं कि कोई पढ़्यो लिख्यो छो, ज्यादा ही पढ़ गो छो टाबर, ज्यादा पढ़ गो छो, जरा वां का मन में के सोच रियो छो, अक मैं अब इंटरव्यू देबा जाऊंगो, मैं बढ़िया नौकरी लागूंगो। क्यों? अक मैं तो माँ बापां से गाढ़ो दुखी होगो कि उठे जे सुबेरे कोई राम का नाम लेते, कोई ख्यां का नाम लेते, मने माँ बाप कदे ख्यां की खातर कहेंगा, कदे बारी कोनी काढ़ियो, रसोई में क्या हाल हो रियो छे, कमरा में निकळ्यो बाहर ने लाइट ने बंद कोनी कर आयो, ना गयो, टंकी खुली चाल री छे, तौलिया ने यां लपेट के ना टंकी माळे पटक गयो, साबण पानी का माळे पड़्यो छे, साबण गळ रियो छे। अरे तूने यार कंधा लखणा होगो भाई, ये साबण का पैसा लाग्या छे, फलाणा का पैसा लाग्या छे, तू अयां कयां हो रियो छे बावळा की नाईं। तो वा लड़को है समझ लो गाढ़ो दुखी होगो माँ बापां से। तो लड़को के सोचे मन में कि एक बार मैं इंटरव्यू भी दे आऊँ छूं, इंटरव्यू भी दे और उनका बाद में मैं नौकरी लगाऊंगो और मैं तो या माँ बापां से गाढ़ो दुखी हो चुक्यो। क्यों? अक मने गांव में रहणो ही कोना। ये कमरा उमरा छे, यां सब ने घर खां दे जाऊंगो और मैं तो माँ बापां का दर्शन भी कोना करूं, मैं तो कतई जाकर अपनो कमरो ले लूंगो और उंडे आराम से चैन पाऊंगो। तो साहब अब मन में या धार लियो छोरो तो कती। अब साहब को टाइम आयो इंटरव्यू देबा को, तो इंटरव्यू देबा को टाइम आयो तो वो अपना कागजां ने लेके नार और वा चल्यो जाए छे। अब कुदरत के हुई भगवान की कि वा इंटरव्यू लेबा छो तीसरी मंजिल का माळे चल्यो गो वा। अब उमें साहब कम से कम 20-30 छोरा बड़ रिया, तो उमें भीड़ भड़ाको हो रियो। तो उका मायने थे जाणो छो कि जितनी अक्कल हो जितनी तो काम दे छे। वो सारा का सारा ऊपर चल्या गा वाने कोई किमी बूझे, कोई किमी बूझे, कोई किमी बूझे, कोई भी उत्तर को जवाब वे कोनी दिया। वाने सारा ने भगा दिया, नीचे चल्या गया, निकल निकल, और तो के करे छा। अब वो छोरा को नंबर आवे छे, तो तीसरी मंजिल मां से चाले छे। सभी भाई लोगों ने या को पढ़्या लिख्या ने ज्ञान कर सुणजो। देखो, माँ बाप तो थाने बुरा लागे ही लागे छे, और माँ बाप को जतरे संस्कार नहीं मिलेगो, जतरे थाने ज्ञान भी कोनी आवेगो। काम थाने माँ बाप ओढ़ावे छे, पर थाने माँ बाप बहुत बुरा लाग्या छे। पर देखो, इंटरव्यू देबा जा रह्यो छे, जे टाइम के चीज काम आवे छे। तो पैदल जीना का मायने चढ़े छे, जणा साहब पैड़ा का मायने बारो पड़्यो छो। जणा वा फट बात याद आई, कांई के, ऊं छोरा के, क्यों इंटरव्यू देबा जा रह्यो छो वा। अरे के यार, लक्ष्मी छे, बारो छे, मेरा माँ बाप है, कह बगर जा पगां में बारो आ जाए, जणे एक ओड़ी धर बगर बेटा। तो बारा ने ठार साइड में धर वा और चल्यो जावे ऊपर ने। दूसरी मंजिल माले गयो, जणे एक कूड़ादान को डब्बो धर्यो छो, सालो बीच में धर्यो छो गैला में। तो आदमी जाए जणा के तो अइयां घूमर चल्यो जाए, अर के अइयां घूमर आ जाए, पण कई को हाथ कोनी हाल्यो, कई कूड़ादान को डब्बा ने ठार आपां साइड में धर द्यां, कई की ठोकर मारे छे। उन्हें भी बचा गयो आगन। जब पहली मंजिल पर चढ़े, दूसरी मंजिल पर चढ़े छे, तो सामने लाइट चस री छी। तो दिन को टाइम 10-11 को टाइम हो रह्यो छो। जणा वा देख्यो कि यार माँ बाप आपणे कहबो करे छा कि दिन ने लाइट काम कोनी देबो करे। साला यार लाइट सही बात है, क्या चुप रही जाए, बंद ही कर द्यां आपां। तो लाइट के नीचे बटन लाग रह्यो, लाइट ने चालती टाइम वा बंद कर दे छे। फिर जइयां पांच-सात पैड़ी चढ़्यो, तो वा दूसरी मंजिल का पैड़ा का दूसरी मंजिल छत पर चल्यो जाए छे वा। तो पाणी की टंकी धरी छी, पाणी की टंकी में आधो नल खुल रह्यो छो, ना तो ऊंके तले बाल्टी धरी, बाल्टी भी कोनी छी ऊंके तले, पण वा आधी टूंटी खुल री, वा पाणी तैड़ तैड़ ढक रियो। तो अब या दिमाग लगाओ, वा पाणी खामखाई में तले पड़ रह्यो छे और दूसरी मंजिल माला से वा तले जाके ना नाली में जा रह्यो छे पाणी। के काम आयो? कोई काम कोनी आयो। हो सके पतो ना कैसा हिसाब से टंकी भरी छी, पण वा तो खाली हो री छे। ऊं छोरा का फट वा याद आगी कि आपां टंकी मां न्हाबो करे छा, नलको खुल्लो रो जणा माँ और बाप आपां ने लड़बो करे छा। सो साहब ऊं टंकी ने वा बंद कर जाए छे। कर जाए साहब ऊपर चल्यो गो। जब वो मेन गेट में इंटरव्यू देबा बड़्यो, जणा साहब वो बिछाबा को आवे छे एक, जो पगां ने पूंछ कनार भीतर बड़ी छे ऑफिस में। तो वा कपड़ो तो साहब वा सालो दोरा होर कनार पड़्यो कती नी, क्यों के लैंगदा कई बड़्योड़ा छा, कई निकल्योड़ा छा। तो थे जाणो जो पग में लाग जा, जणा उलट भी सके छे वा। तो साहब उने वा नीचे हो कनार, उने सीधो कर कनार वा गट दे कागजां हाथ में लेर चल्यो गो। कि जो महाराज वो बैठे जो ऊंका मैनेजर परीक्षा लेबा वाळो चीज की, इंटरव्यू लेबा वाळो बैठो जो। तो ऊं कने कैमरो लाग रह्यो जो, कैमरा के मायने आराम से वा टीवी में देख रियो। अक या लड़को पहली मंजिल मां से चढ़तो चढ़तो दूसरी पे आयो, दूसरी पे से तीसरी पे आयो, और ऊं टीवी का मायने लड़का की फोटो आ री छी। तो उंडे जार साहब ऑफिस में राम राम करी, कहे साहब राम राम जी, नमस्कार बाबूजी। साहब एक कागज छे, ऐ ल्यो। तो वा साहब कागजां ने पकड़ काउंटर पर धर दे छे। बोले, आप ड्यूटी पे कब आ रहे हो? आप भाई साहब ड्यूटी पे कब आ रहे हो? हाथ जोड़ बोल्यो, बोले, यार भाई साहब, बोल्यो, सर क्यों मजाक कर रहे हो कि मैं तो इंटरव्यू देबा आयो छूं, अब मेरी क्यां मजाक उड़ा रह्या छो? कहते, नहीं, आप तो ये बताओ कि आप ड्यूटी पे कब चढ़ रिया छो? कि ऐंडे इतना आ लिया, मैं आपकी परीक्षा ली और आपसे इंटरव्यू ले ली, मैं तो बस यही इंटरव्यू लेबो करूँ छूँ कि आप नीचा से जब चाल्या छा, जब बारी पड़ी छी, पैरां में बारी ने ठार धर्या, कूड़ादान को डब्बो गैला में धर्यो तो उने ठार धर आयो साइड में, लाइट जुप री छी, लाइट ने बंद कर आयो, टूंटी में नलका में पाणी निकळो तो उने बंद कर आयो, दरवाजा का मायने एक बिछाबा को पायदान छो, वो मुड़्यो पड़्यो तो उने तू सीधो कर रहा, इसे बत्ती के ज्ञान आवगो। अरे रंग छे तेरी मात पिता ने, धन छे तेरा माँ बापा ने, कि जो तेरा माँ बाप तूने इतनो बड़ो पढ़ा के नार इतनो ज्ञान दियो तूने, फिर तू नौकरी कोनी लाग सके? आप ये बताओ कि नौकरी पे कद चढ़ रह्या छो? आपका कागज धर्या का धर्या रह जाएगा, आप नौकरी पे कब चढ़ रह्या छो? तो साहब उने वा सर जी टाइम दे दी छे कि आपको फलाना दिन ड्यूटी पे चढ़ना ही होगा। तो साहब ऊंडा से के सर ऐसी तो नहीं हो जाए, के थे मजाक करता हो, अरे के बावळो छे के तू। मैं बावळो कोना, मैं तूने सही कह रह्यो छूं, अक तूने ड्यूटी पर चढ़णो ही पड़ेगो। तो साहब ऊंडा से वा राजी हो अर खुश वेर आयो। उसकी बुद्धि छे ना, वो बुद्धि का ऐसो ब्रेक लाग्यो। के सोच्यो छो मन में, वा जब इंटर देबा जा रह्यो छो जे टाइम का मायने, अक मैं गांव ने छोड़ूंगो, मकाना ने छोड़ूंगो, माँ बापा ने छोड़ूंगो, माँ बाप मेरी रोजीना गैल करी छी। वा बुद्धि जे माँ बाप उन्हें नहीं कहता ना कि बेटा वा साबण पड़्यो, टंकी खुल री, बारी पड़ी, लाइट जुप री, ऐ ज्ञान माँ बाप नहीं देता ना, तो वा भी भाया जे वो 20-30 गया था ना, अइयां आ जातो। तो मेरा भाई वा आकनार माँ ने अर बाप ने के तो दुश्मन समझ राखो छो वा। अर वां की बांत भर कनार वां का पगां में धोक दे छे कि धन छे मेरी मात पिता, थे मने पढ़ा लिखा अर ज्ञान दियो कि थे कुछ भी काम खोगा ना, उसके लिए मैं कदी थाने मना कोना करूंगो। आज्ञा तो थारी बोली मने जे टाइम बहुत बुरी लागबो करे थी, पण आज वो जो थे अक्कल बताई थी ना मेरा माँ बापो, जो अक्कल मेरा आज काम आई छे, तो मैं आपकी या आशीर्वाद से आज मने नौकरी मिल गई छे। मैं गांव ने छोड़कर कतई कोन जाऊंगो, आग लगाऊं शहर के, मैं आपकी सेवा करूंगा और थारे कने रहूंगो। माँ बाप तो माँ बाप ही हो छे भाया हो, या क्या तो समझो थे, अक मैं नहीं। माँ बाप को आशीर्वाद जतरे नहीं मिलेगो, जितरे भाया हो या धक्का खाओगा। माँ बाप को छाती माळ को अंदर रह जाए छे। पढ़ा लिखा कनार और ज्ञान की बात समझाओ छे। गलत रिक्शा मत लागो, गलत लाइन में मत पड़ो, गैल जाओ और गैल आओ। समझ गो? अइयां पढ़ाई को अइयां नाम करो, अक मारो माँ बाप को नाम आपां उजागर करां, माँ बाप को नाम करां, अपनी इज्जत बनावां। कुछ भी दे रहे ना भाई, लुंगाड़ा पार्टी, हम तो लुंगाड़ा पार्टी छे। और मेरो तो भाई यही कहबा को मतलब छे कि माँ बापा का ही देखो, माँ बाप थाने कोई भी काम कहे, वो गलत कोन कहे, तो थाने बढ़िया शिक्षा दे छे वो। बस देख लो कि तो अब मन में के सोच राखे छो, और वां का घर बसे जैसा सबका बसो। तो मेरा भाई लोगो, थारा का सबका आगे हाथ जोड़ूं छूं कि माँ बाप को खयो अक कीं मत कर दीजो। बस वाई जकी में छे जो। राम राम भाई। मेरे कने थम डेली एक चुटकुलो लिया जाओ, किस्सो ले लो, चुटकुलो ले लो, मैं डेली को एक दे रह्यो छूं थाने आराम से। बाकी एक ध्यान जरूर राखजो, जो वो फोन में नीचे बटन आओ छे एक लाल रंग को, उन्हें जरूर दबा देवे करो।